आरसीबी के फैन लोग खुश हो जाएं काहे से कि लगातार दूसरा ट्रॉफी लोड हो रहल बा। 2025 में चैंपियन बनला के बाद अब 2026 में भी आरसीबी रुकत नइखे। नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज आरसीबी फिर साबित कर देहलस कि चैंपियन टीम आखिर चैंपियन काहे कहल जाला। 2025 के चैंपियन आरसीबी अब 2026 में भी पूरा जलवा दिखा रहल बा। पंजाब किंग्स के हरा के टीम प्लेऑफ में घुस गईल बा। धर्मशाला के मैदान पर पहले बल्लेबाजी करे उतरलन आरसीबी आ फेरू भइल रन के बरसात। विराट कोहली 58 रन बना के फिर साबित कर देलन कि किंग अभी भी जिंदा बा। देवदत्त पड्डीकल तेजी से 45 रन ठोक देलन। बाकी असली तूफान तो वेंकटेश अय्यर ले आइल रहे। बस 40 गेंदा में नवाद 73 रन ठोक देले। पूरा पंजाब के गेंदबाज लोग के हालत खराब कर देलन। 222 रन के टारगेट पीछा करे उतरलन पंजाब। बाकी आरसीबी के बॉलिंग अटैक शुरुआत में ही मैच पकड़ लिहलस। जोश हेजलवुड, भुवनेश्वर कुमार और रसिकदार गेंदबाजी से टॉप ऑर्डर हिला देले रहे। हालांकि शशांक सिंह 22 गेंदा में हाफ सेंचुरी ठोक के डर जरूर पैदा कैले। बाकी आखिर में आरसीबी 23 रन से मैच जीत लेहलस। ई जीत के साथ आरसीबी 18 पॉइंट पर पहुंच गई। आईपीएल 2026 के प्लेऑफ में क्वालिफाई करे वाला पहला टीम बन गईल बा। अब फैन लोग कह रहल बा ई साल बैक टू बैक कप नाम दे। रउआ लोग बताई का आरसीबी लगातार दूसरा आईपीएल ट्रॉफी जीत पाई कि फिर प्लेऑफ के कहानी पलट जाई। लाइक करी आ चैनल के सब्सक्राइब जरूर करी। आई वीडियो के अपन भोजपुरिया दोस्त के जरूर शेयर करी।